हा। सांभळा सज्जनो, आपण, हा, गोविंद पवार मामाश्री आछे तरीकाती भजन बोलो। आछे बोलो। मदन काका। हा। ज्ञानीती ज्ञानी मळे तो करले, करले तो तो वातेन वात मळच। हा, हा। अन गदाती गदा मळगे भा करन कतो? नाळी, नाळी मळच। नाळी मळच जू। हा। साणीती काईच भा करन कतो लडताणीन वाते लेरो काम आपणो छ। हा, हा, आपणेन कळेनी। आपणेन? कळेनी। एखाद वात मामाती आपणेन मळ जा भा करन आशा कराचा। हा, हा, खणमोठा छे मार। अजे वात काई के? हा। आपण पहिलातीच काईच भा केतो गोरमाटी सावकार छा। हा, हा। आपणेन गरीबाई कनाती आई। हा। क जो कोण भी वात निकळे। बरोबर छे। घण सुंदर वात का काय? घण बढ़िया वात छे। लकीशा बंजारा वेतो। हा, हा। दिल्लीर माई आज भी आपण 400 एकर खेतारी चोत। अच्छा, अच्छा, अच्छा। आज वतच काईच भा केतो पार्लमेंट। हा। ये मोदी काई बेसन वाते कर दे का? हा। वो जागा आपण गोरमाटीर छू। अच्छा, अच्छा। लकीशा बंजारा। हा। वोन कोई पूछे कोनी, लार लदेणी लाते लाते डिगरे। हा। लकीशा बंजारा काईच भा करन कतो 1580 माई पैदा हुयो। हा। अन 1500 काईच भा करन कतो 90 माई स्वर्गवास वेगो। हा। ऊ वेगो जेर बाद काईच भा करन कतो आपणेन बळन काईच कोर कोर से दबेट नाके। हा। आतू आतू अत्तान लागे छा। हा, हा। वो सेवाभायार आशीर्वादेती आजी आंग जार छा, काई होटो आये कोनती। हा, हा। कारण देख काका। हा। हरणगिरार मोटो तांडो। हा। अन मद्दी तांडो। हा। मड्डी तांडो। हा। अतेती काईच भा करन कतो पालकी वत जावच कस सवार। हा। वत जाव जेर बाद काईच भा करन कतो वतेरो पूजा आवच कस। हा, बदुसिंग महाराज आशीर्वाद छे। बदुसिंग महाराज होतो, बदुसिंग महाराज तो हम दिटे कोनती। हा। अजी भी कती भळिया हम। सांभळे छा खाली। तो भी काईच भा कतो लिंबाजी महाराजेर काईच भा वचन सांभळते आये छा। हा। उंदूर वचनेर प्रकार जराकान चालते आरे छा। हा, हा। देख तू, वनज के मेले छा, हा। जत मत रिय वत गोकुळ नगरी। देख। देख तू, वो मोटो तांडो छ, नानक्या तांडो। हा। अतेती पालकी वत जाव जेर बाद वत पूजा वच कस। हा, हा। तो नानक्या न मोटे तांडेर माई कतरा मत छ देख। ई गोकुळ नगरी बाबा ई। गोकुळ नगरी। हा। अन अतरा सुंदर लोक बेटे रे। शांत माणस। एक एक तांडे माई देखो तम। हा। हम जामा छा भजन का शिके भा, कुछ जाव छमने। जाते ठोका ठाकी। येन मार, वोन मार, एकला भजनेन जामेले पाड़ गुंडन वो दुसऱ्यान मारेंगे तो हमने लागो आता नी। म प्रेशर है मुंडा। अब टाका पकडन लायचे। अरे कतरा आचे माणस। हनु छ, पण अतरा सुंदर बेटे छो, घणो हमने भी खुशी वाटच। हा, हा। कारण, हा, याडीर नामेर भजन करेरो, भजन ज। अरे हे। जय बोल सेवालाल महाराज की। जय। बोल भवानी जगदंबे माता। करण कसा? हा। ए भाया तारी पालकी पाडन चालू। ए देव तारी पालकी पाडन चालू। सेरो बिगडो बणा द तारो नाम लेलू। सेरो बिगडो बणा द तारो नाम लेलू। ए भाया तारी भजन काई कच काका? हा। सेवा भाया तारी पालकी पाडन चालू। तार गोरमाटी समाजरो बिगडो बणा द। तारो नाम लेलू, तारो नाम। ए वाटे घाटे परिया बापू साई वेणो। ए काम धंदे माई बापू बरकत देणो। तार सेवा भाया, तार गोरमाटी खेतारीर माई काम करच रे। हा, हा। खेतारीर माई बरकत देणो। देणो, देणो। वाटे घाटे परिया तार गोरमाटी हिंडच। वाटे घाटे परिया साई वेणो। वेणो। अन धनेर बरकत करणो, बरकत जा। अरे। ओ वाटे घाटे परिया बापू साई वेणो। ओ काम धंधे माई बापू बरकत देणो। अब काईच भा करन कतो देवी पुराणेर भजन। हा। देवी पुराणेर भजन काईच भा करन कतो चाले वाळो छ। हा, हा। आंग काईच भा करन कतो लईनेती। हा। अजय काईच भा करन कतो आपण माई काईच भा कतो सीनियर माणस। सीनियर। हा। अब डाव माणस। डाव माणस। जराकान वाट वताय तो हम भी जराकान लार लार जाया काई करे थे। हा, हा। अब सीनियर माणस हमनेन मालम छेनी, चीजा पर बोला कानी जराकान वाच मेले तो के तो काई करे आपण। हा, हा, परेशान होतो आपण। अब उंदून जाईन भा कतो आपणेन काई आय। आणि हलके नाही आपण। जेर सारू, हा। काईच भा जराकान माफी अपी तपी वेगी वेणी तो भी। हा। से काईच भा कतो पेटेम घालेन जाणो। हा। हम काई मोठे पंडित का? हा। नानक्यास नानक्या सा काका। 22 वर्ष चाल रे तो। करण कसा? अंधकार रे, धुंधकार रे। हो, अंधकार, सारी अंधकार भरोवरोच काका। हा। नीर निरंकार पाणीच भरोवरोच। पाणीर कुळेर माई पाच शून्य वेगे। हा। पाणीर कुळेर माई पाच शून्य वेगो, पाच शून्यरो एक आकार वेगो। हा, हा। एक आकार वेताणी दे काका। हा। एक इंडा रच। हा। इंडा। हा ने। कुकडी मेलच। हा। कुकडी जर कर वो इंडान रोळी, हा। रोळी भा कतो वोर माई जान आवच। जान आवच। जू पाणीर माई हाल, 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 हालन वो शून्यन काईच भा कतो वोर माई जान भरागो, जान जा। अंधकार रे, धुंधकार। सारी जग पाणीती भरोच। पाणी माई कुण आयो? काईच बा, वो शक्तीर माई काईच पंच शून्यरो आकारेर माई, हा। वोर माई जान भरागो, जान भरागे जर माई, वोर माई मूळ माया जलमेन आरी, जलमेन आहे। ई मूळ माया आदि शक्ती देवी, हा। वत अवतार लेरी, अवतार। मूळ कतो काईच अन माया कतो काईच। हा, आदि शक्ती रे वेगी तयार। माया कन कतो मूळ माया नानकीस र काका, नाने ती मोठ वेगी। हाव। कयो दन बितन चलेगे, सारी काईच भा कतो अंधकार भरो वेरो छ। अंधकार निरंकार भरो वेरो छ। हाव। तो अंधार एकली बेसन काई करू करतानी केन हात मसळी, हा। हाते पर तीन फोडा हुए, तीन फोडा। तीन फोडा वेगे रा तैयार। तीन फोडाती, हा। तीन गुणेन तयार किदी काका। रज, तम, सत्व। वा रे बेटा। तीन गुणेन तयार करतानी, हा, हा। वो तीन गुणेती तीन देवेन तयार करवा, तीन देवेन। ब्रह्मा विष्णून किदी तयार। तिनी देवेन तयार करनाकेवाळ छ। हा, हा। तयार करनाकतानी आंग काईच भा कतो सृष्टी रचना करो भा करन केवाळ छ। हा, हा। जेर माई काईच भा करन कतो आंग करतू, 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 हा। ब्रह्म विष्णु मोठे वेगा, उनुन काम करेन लगाडेवाळ छ। हा। की ब्रह्म भगवान, तू सृष्टीरो रचना कर। हा। विष्णु भगवान सेरो पालन पोषण कर। हा, हा। शंकर भगवान सेरो लय कर, लय। काम दिनी रा तिनी देवेना। काईच भा करन कतो काम जर वेटनाकी याडी, हा। वेटनाकतानी काईच भा करन कतो ब्रह्म केलागो म मोठो, विष्णु केलागो म मोठो, हा, हा। दोई भाईरो वाद विवाद चालगो। वाद विवाद चालन लढाई मारलेतानी दोई काईच भा कतो सुतो वेरो छ। हा, हा। सुतो तो विष्णु भगवानेर, हा। कानेर मलाई माईती काईच भा कतो दी दैत्या पेदा रे दैत्या। कोण केचा? तम लढो मत भाई भाईरी जोडी। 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 मदन काका, भाईपणा कतरा भळन रच। वतरा काईच भा करन कतो ऊ घर दूध उपण जू उपणस। हा, हा। जर कर भाईपणार माई फूट वेगो, घर फुटगो। घरच डगरगो काम। कतरा भळन रच वतरा घर आचो रच। आचो, आचो। देख तू, रावण वेतो। हा। रावण ब्राह्मणर कुलमाय पैदा वेतानी राक्षसेर गुण ओर माय वेते। हा रे। पण ओरो भाई काईच भा करन कतो विभीषण वेतो। हा। ऊई ते ओर भाईच वेतो। हा ने। पण ऊ काईच भा कतो राम नाम भजतो तो। हा। येर कन राक्षस गण वेते। हा, हा। भाईर वात मानो कोनी। हा ने। भाईर वात मानो कोनी रावण। हा। जान काईच भा विभीषण रामेन साथ देनाको। करन येरो मरण वेगो, येरो। करन कचा, तम तोडो मत भाई भाईरी जोडी। तम तोडो मत भाई भाईरी जोडी। अब काईच भा विष्णु भगवानेर कानेर मलाई माईती दी दहित्या पेदा वेवाळ छ काका। हा, हा। मधु आणि कैटभ। अतेती काईच भा देवी पुराण चालेवाळो छ। हा, हा। हम तो नानक्यास नानक्यासा काका। हा। आंग आपण गोविंद पवार मामा आंग वाट बतातो जाय। बोलो, बोलो। आंग उंदूर बराबर भी हम जरा कान चालते जाया करतानी केन आशा करा छा। हा ने। पण मदन काका, संत सेवालाल महाराज केगो। हा। सेवालाल महाराज केगो, जिसके घर में माँ बाप हंसते हैं, हाँ, उनके घर में प्रभु सेवालाल महाराज बसते हैं। हाँ। जेर घरे माई माँ बाप हसते रछ, हाँ, जेर घरे माई माँ बापेन किम्मत छ, हाँ, वो घर पवित्र छ, पवित्र। अरे। देख तू, जेर घरे माई माँ बापेन किम्मत छ नी, हाँ, वो घर सत्यानाश वेन डगर गो। हाँ। अन वो घर नाळीज दिखाव देखो तम। वो घरे लक्षण रेनी। वो घरेर लक्षण रेनी। हाँ। माँ बापेन कुण देखच? हाँ। आज तू त्राडी त्रापेन दिटो, हाँ, तो तोन भी तार बेटा सवार देखच। देख, देख। अन त्राडी त्रापेन तू मारो तो मार, मार दादी दादान मारोच बेटा, येन काई बाटी घालू करन तोनी घालेनी बाटी। हाँ, मनसे घालच नी हो। पण काशी कावड घरे माई ऊच। आपण कतराई देवेन धोकिया, हाँ, 10-10 बकरा काटिया, हाँ, आपणेन देव पायनी। हाँ। घरेर माई माँ बापेन काईच भा करन कतो दाड़ी धोकिया। हाँ। दाड़ी तो ना वार तेवार तो धोकणो। धोकणो, धोकणो राम। वार तेवार तो धोके उंदूर सेवा के दे। हाँ। वो तो ऊज घर काशी, ऊ घर। अन मदन काका, हाँ, सात फेरा भरन तांडरीन लामाचा। हाँ। तांडरीन? लावचो। सात फेरा भरन तांडरीन लामाचा। हाँ। ऊ तांडरी भी घरेम हासती रेणो। हाँ, मुंडो उठवाणो। देखो तम केर घर पैदा होच कहू। हाँ। एकेर घर पैदा वेताणीन, हाँ, एकेर घर आताणीन दीवो लगाड रही छु। तारो घर सत्यानाश कर रही तांडरी। काई? तारो घर सत्यानाश कर रही। केर घर सत्यानाश? तारो घर। हे, मारो काय करे करे रे? हाँ। एकेर घर पैदा वेन, एकेर घरान दीवो लगाड रही छु। हाँ। दीवो लगाड रही छ, ऊ बाई काईच बा कतो हासती रिय। हाँ। ऊ भी घर स्वर्ग छ जो। हाँ। आणि एक एक देखो तम तांडरीन घणे मारा माटी। हाँ। तांडरीन वरल मारे नी। तांडरी सीधा वटवट न करू तांडरी हो। तांडरी? वटवट न करू नी। सीधा रेणो, काई तांडरी हो? अन माटी हो? हाँ, माटी आचेच छ। माटी आचेच छ। अरे, आचे खूप शांत, माटी खूप रे। अन बायो तो भी शांतच बेटीच रे। बायो वटवट कीधी। हाँ। मार याडी मर गया, मार रोज। करन कच, बसवण्णा केगोच, सती पती अर्थ इद्र स्वर्ग ओरिगी। हाँ। बाईन माटी कतरा मळ झळन रच, हाँ, ऊपर स्वर्गे माई उंदून जागा मळच। हाँ। अन आताच एक एक बाई लोक भी कच, आता हमार साव के, तमार साव के नी काय को। हाँ। बापू, ए दादा, हाँ, हमार हरेघाट जाबड़े दकाने कन बेटोच काय मेल दे एवढी के लागो। एवढी बाई, आपण साव बाई कस। हट। होय अनुज कच, मर गे रे बा। म हमार सावच कच काय केरो मा। एवढी भी शिकेस। अन मदन काका, हाँ, लार आपण बापूर जमाने अनिल भियार बापच। हाँ। आपण भियार बापूच, पिताश्रीच। हाँ। उंदूर जमाने माई काईच भा करन कतो, लार छोरी देखेन जाते ते हो। हाँ। लार छोरी देखेन जाते तो छो छो मिला लगा, ललवेरी मुंडो कोनी देखते हाँ, ते। बाहेर घुंटो काढते ते। हाँ, घुंगटो काढेन मार घरेवाळो आयच बा, मन देख गोजो आयच बा कतो, अन घुंगटो काढते ते। अन मुल्लीम जब जाती ती। अब मुल्लीम जब जाती ती। हाँ। वो घरे माज के तो ये घरे धरस जाती ती। हाँ। अब हनु छे बापू अब। व्हॉट्सअप आहे की? अब व्हॉट्सअप देखलाच। हॅलो मामा, तर तू साली के उभी जाजो कस। साली बाजू जाजो के रे मेरी पहले के। कारण एक नानकी चलती मार दूचू, कोई बुरा ना माननो। हाँ। जमानेर प्रकार। ए नोकिया मोबाईल तारे हाते मा। ए नोकिया मोबाईल तारे हाते मा। कर मिस कॉल मन। कर मिस कॉल मन। 12 बजे रात मा। कर मिस कॉल मन। आधी रात मा। हो, मदन काका। हाव। छोरा छोरीन देख्या। हाव। देख्यान छोरी छोरान पसंद आवगी। हाव। अन छोरा छोरीन पसंद आवगो। हाव। वो कत्ती लेलच को नंबर उंदरो, सत्यानाश जा उंदरो। लारे दाड़ो नंबर लेला उंदरो। घरेन पूछेनी नंबर। घरेन पूछेनी नंबर लेला छो। गाडीम लेला नंबर हो। मामा। हॅलो। हॅलो मामा। मामा, रोडे को हुबी आजन जल्दी। तार मुंडो जोणा हरदारो मामा मन। तार गरोती मुंडो हरदारो कदे दी छोरियो। असो जमाना आवगो छ। हाव। जना सासू केरी छ, बेटा तोन सोनो चांदी से दूचु रे कना। हाव। जना जमाई सासून केरो छ, सोनो चायेनी तारो हुंडा चायेनी। ए गाडी चायेनी तारी माडी चायेनी। ए एकली आजो। ए एकली आजो। मदन काका, हा। लार नानकी मोबाईल येते हो। हा, ना एवढी घेतली। वो नोकिया मोबाईल। हा। वो आवडी to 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 बोलती ती हो। हा। अब ओर माई मुंडो दिखातो तो काई ना। दिखाय, दिखाय। अबेर मोबाईल छिजा पर। मोठी, मोठी व्हाट्सएप। वो झाडे बैठा बैठा भी hello video call करना करे जो। हाव ने। संडास वास का नाही आव। हा। मोबाईल देख रे। मोबाईल देख रे। हा। अन मुंडो, ललवेर मुंडो दिकाणो उंदो नो। दिकाणो माई, हा। आज तार मुंडो न दिटो तो मारो दाडो बल्ला जाव। म सोनू, मन घर सपना रे आज तार मुंडो हजारो कस। अबे छिजा पर। अबेर छिजा पर। हा। लारेर हनु कोनी वेते। अरे आते ते बाप। लार काईज बा करन कतो खिचड़ो, बाजरी खिचड़ो, अन दळिया, खाटो दळिया खानन ताकत कुवेती। अन जामण खाते ते। जामण खाते हनु किदे बा कतो बनीन फाड़तो तो डोगरो ग्राउंड। हा, हा, हा। अब काई चिटियार बैल गुड़ खाया लगे। हा। काई छेनी अब। सत्यानाश गया बे। एक छोरी काला मत। अन पैदा वे तो को छोरा भी फोन जाए बे। हा। हा, अब नु आंगळी फेर रहे तो। तू आंगळी मन अबेली फेर रहा है मामा। तो नबे लगाए नहीं। नबे लगाए नहीं मन। करन के जा। हा। ए भाईन छोड़ दे, तारा भोजाईन छोड़ दे। ए याडीन छोड़ दे, तारे बापेन छोड़ दे। ए एकली आजा, ए एकली आजा। मदन काका, हा। बापेर मोबाईल में रिचार्ज कुड़ गे। हा। कतो बेटा, मन रिचार्ज मार दे रे, मारे 250 रुपया छ हनु करन के कतो। अरे, मार कन पिसा छे भा, का मार मातो खराब कर रो छी तू। हनु केना के डोगडो करान। ऊ छोरी मारी मिस कॉल। मामा, मार मोबाईल में बैलेंस है नी, घाल दे नी, हनु की कोनी। बेटा, 10 बटी तो मैं बाकी काढो छो। हा, हुबरी सोनू घालूच कस। वो कन मत्ती रकाने। नाम कतरा सोनू घालूच कस। बाकी काढन तो पिसा घालो छोरो। 5 बटी काढन घालस। 5 और 10 बटी काढन घालस। हा, अन डोकरा मांगो। हा। बेटा रो रो होता मग डोकरा कटा परत। कोण घाले नी। डोकरा घाले नी। मोठा सोरा डोकरा बेट रेणो। हा। छोरी से रांग घाले मार छोरा। छोरा मारो बात, लोकर बात करू नी। छोरा, हा, तारो छोरा? हा, मार छोरा करो, लोकर बात करू नी मग। करन कचा? ए भाईन छोड़ दे, तार भोजाईन छोड़ दे।